बतावा हो जेकरा घर में दू गो पतो आ हम खाए के बनावते हैं कन के लाजो नहीं खे लागत है बना के देम त खइहा सन अपना मन नहीं खे बुझात के जाके करी कहत रही हवाल जल हम नथिया के बेटा हमरा लइकन के दोनों के भखवा देलस कितना निक लड़की मिलत है जगदीशपुर हम ना कनी आ ओकरा बात सुन के खूब दान दहे जे दिहसन ओकनी के चक्कर में पड़ के दोनों लड़का हम भठा गुलसन के जेकरा हियां दू गो पतो होबे सन ओकरा हियां 10 बजे ले खाए के नइखे बनल अभी तक आए आ करम नु निकल के आ जाइए सन खाए खातिर कितना फैशन बउए कितना मौज मस्ती बउए के हम बना के देतई आ उ खातई सन निक लागता नु आ उहो लइको उहे बाबसन कबो बोलिह सन ना डटी हसन ओकनियो के निके लागता के चल माई बना के देती हम मौगी आराम करत ऐसन बैठ के खात ऐसन मजा बउए ओकनियो के तनी मुनी यही पर कहला पनु लोगवा कहीं अगल बगल के देखा ओकर मतरिया गाड़ियावतिया गरियावला पर ओकनी के लाज बा हो कौनो गतरी बुझा त कौना महाराज घर से आइल बैसन एजा बैठ के पलंग तुरत जा बाप रे बाप एकरा हिया हम जानत रहती न कैसन बाईसन त हम एकनी बियाह ना कइले रहती का करते सन निकलली सन घर में लेकिन ना फैशन नहीं होता ये ओकनी लेखा कोई शौकीन बउए गौवा में और कुल मौगी खाए के ना बनावेली सन का सबको हिया के बना के देते सन बोही आ खाते सन जवान की बैठ के लाज त बा ना कोनो गतरी बोलत रह लेकिन बुझाला घर में हइले नहीं खे सन ओकनी के सुनाते नहीं खे जाए दे रे माई हमारो संस्कार नहीं खे हम जाइम न तो हम करम अपन सास के ना तू ओकनी लेखा सीखी ह रोज रहने आई कैसे रोज फोन कई के चार गो सुनावी न ओकरा माई बाबू के देनी कि ना प्याज काट के देला हो तो बहुत इथे कर देल बाबू ढेर काम कर देल बाबू ना गोबर पाथे के बाबू घाम गता इ नहीं के बुझत के जाके गोबर पाथी नहीं के बुझत हो भूल गइल बाटे प्याज कटला से तहारा खाए के बेना न मुंह दुखाई तब त कहत कलेजिए चाही आ लतवे चाही कैसे कह दे रे माई कैसे कहत हम जीव भी आई बा जेकरा ये दूध को बाईसन पतो है खाए करे वाला हम क के दी बोलू सुतल बाड़ी संग द जाके मारू चार डंडा हम मार देम तब त बुझाता के लोहे गहा जाई आ भैया का कहत सन ओकनी के नहीं के बुझात हम बनाते त निक लागत ओकनियो के खातनु ओकनियो के पता चली एक दिन चढ़ावा सन का पात पर लइका खराब बा फोटो ये खराब ना रही सन हां त लइका खराब बइले बाबा सन उहे निक रहता सन त ई दिन देखे के पड़ित हो हमरा करे के पड़ित है कुनी भाव रहले दू भाव के देखत रहले हमारे में भैया में अंतर के देखत रहले देखू देख ले छलानी देखत हनु मारम न के मंगिया फाटी जाई अभी ये दू भाव कहला त दू भाव हम कहतै रे माई तो राज लागत नु दू भाव कहतै तोरा के ना पढ़ावनी लिखौनी दू भाव कइले ही बड़े का क देनी बोल त तनी का क देले भाई ओ दिन भैया के मिठाई देले हमरा के ना देले है तो तोरा के हाथ है के दे मोकनी के त घर में नहीं खे जाए के ओहो एकनी के अपना मने दिमाग बा के जाके करी मुर्गा खइहन लोग बना के ध देम नु त मुर्गा खइहन लोग ते ओकनी के ना देबे ना देम कहतै नु के ना देम ओकनी के काहे हमरा दिमाग चटले बा हां तो मत दिए लाज डर नहीं खे ओकनी के यही तो पेट झजाई नु तो अपन मने घर में से निकलियो सम अरे ओकनी के मंगा लागत इनके के समोसा खा लेते सदे बुचिया यही से ओकनी के फिकिर नहीं खे जान ले तो भाइयो वही लाइक बाबा सर हां लाइको ले के देत बसन लाइका कि लाइको पैसा देत हुए बाजार करे जाते सन ओकनी के काहे बबुआ ने संग महला में एक दिन देखल ना रानी बड़की भौजी के मंगल रानी बबुआ कुल से महला के लइका चटी रहलीन लइकन से मंगा लेते सन दुकान पर ले बताओ तो ओकनी भी रुपया बनू यही से नु जांगद नहीं खे चलत लेकिन रुपया फाटता घर में बैठल हमारा के ना देली सोचे ई ना सोचलिन के एगो ननद बाड़ी कम से कम ना तो दुश्मन नु बाऊ दादी हमार हई जा उहे सास जी हई लोग लाज बोलिए तोर हमार क्रिया बा न दिए ना तो देख लिए रहना बेसारी के आ जाए तो बंटिया के कहत नु बबुआ देख जब तोरा ई चाल करे के बनू के तो मेहरानू बैठी हम बना के देम ताज लाल के बना के खो अपना सोचिया रहे लइकानू के कुछ कहे लायक ना जब ले आइए तब ले ओकरा के बिगाड़ देले भाई हम तू खाए के तोर लइका ना पतो केहू ना खाई ए दीदी जी का हो कनिया खाए के का आज खाए के बा हो देखो तो यही के चलते हम एक सवेरे से खइले नहीं कि कुछ खाली चाय पी के बानी पेट खाली रही तभी ना खाई अगर नहीं लागत है आज कुछ बुढ़िया ना कुछ अच्छी चीज बनाओ तो यहाँ उनका न कोना तो हो सुगंध ला देखो कितना से एकदम चटक चटक गम खाता है तो मिल ना जाए इतना आसानी से ठीक बनो काहे ना मिली हो ऐसा नो कि
देखते हमने कितना जरूरत रहत भी है। बाकी एक बात सुन ले दीदी, तब बिलाई से मुर्गा मछली घी दूध आगना में चुरा के रख लेबू। हाँ ना तो करे द बनावे द कैसे कहल कि बनैले से थोड़ी हो जे बना के उन्हें हटे हमनी के खा लेवे के। अच्छा ता ना हाय ओकरा जलन बाटे नो ओकर से ज्यादा ओकरा बेटिया के जलन बाटे। वो देखते हमरा के कैसे ऐठ ऐठ के बोलत भी है। मन तो अरे ओकर ऐठल छूट जाई, चिंता काहे करत बाड़ू। जा एक बार जा भोल नु कर देनो है कि तब नो नहीं को बनावत खाना नो तो तू अलगा हो जा। काहे का अलगा हो जाए, हम एके में रह हम लुका छिपा के खाई। हां ना त अलगा खाए खातिर अलगा हो जाए आदमी एथे करे खातिर अलगा में जानत पैसा लगे लगी। थप का अपन पैसा लगे मेहनत लगे लगी हो सवेरे सवेरे उठ के बनावे के पड़ी। हां ना त ड्यूटी जाए खातिर ओइसे भाई सन त मयो बेटिया बना ना देवेली सन। तनी लड़ाई न करे के पड़ेला। हां तनी से मुंह ठोठी नु होखेला लेकिन आराम त हमनिए के मिलेला एक कोने या। अगर कुछ भी कहीं राज तो हमनिए के घर में चलत बटिए। काहे ना चली हो दिमाग बा त कबहू राज कर सकत तड़ू। हां एक बात सुन ली, हम दिमाग नहीं खनु हम ही दिमाग हम नहीं दिल रही हमरा से लड़ाई कर हम तोरा घाटे में जाई इतना समझ ली जे हमरा से लड़ाई ना करला फायदे में रहेला। तो उहे त बती हम कहतनी मान ल तू हमरा से लड़ाई करबू त तहरो घाटा हो कि ऐसे मान ल बरियार दोनों आदमी रहे के मिलजुल के त एकजुट रहे के त हम रही नु एकता में बल होखेला। घर के कर ह राज के कर चलता दूसरा घर के होनी जब के आके घर में कैसे राज चलावतन जे ये त हमनी के असली टैलेंट बाटे। हां कैसे तो कमाए टोपी वाला खा धोती कमाए धोती वाला खाए टोपी वाला उहे कहा नाम बाटे। ई कोने मन कर त कोब जाके खाली हो। ए दीदी हमरा भूख लागल बाटे हम का करे हमरा रहल नहीं चाहता। अब भूख लागल बाटे इतना सोन चटक गमकते बाटे नु के मन करता हम त आधा किलो खा बनावस मत बनावत ना हम लुका के अपने घर में रख देम कि ना कब तड़ी हमरा के जान तड़ू हम घरवा में इतना गाढ़ा खान देले बानी में रख देले बानी एथी डबरा ओई में कुछ चुरा के रख देनी निमन जबून तू खोल के रख दो। आ बुढ़िया जाले खोजे ना मिलेला बुढ़िया के कता ना एती होनी जी अरे अपने नैहर में खूब चोरावत रही आलू गाजरा मुरई तो चोरा के टाल लगा देत रही अपना घरे में। अब बियाह शादी में पूरी कचौड़ी आलू गा गहनो चोरा लेत रही जान जी हो चोरी होनी ना बहुत चोरी ननी जान जी हो। ए में हमरा के मिहरा दी घास गोड़े के कहबू नु मोटरी मोटरी घास गोड़ के रखियो सन हम चोरा के लेके भागवत जानता नहीं काले मछली बनत रहे ना हम अपना ब्लाउज में चोरा के लेके आ गई चोरी ना हो ना हम झाकरा ही ना नी इधर औरा के देख के चोरीन बनल बानी हम। अच्छा ज्यादा गुरु से ज्ञान ले लू कम बात बा। हां तो रो तो हमरा से ज्ञान ले ले बनी लड़ाई करे वाला। अरे देखो उहे नु के एक दूसरे से सब के के मतलब बा कन्या ई मत समझ हमरा लड़े ना आवत रहे तारा चोरावे ना आवत रहे तुमरा के लड़े सिखा देलु हम तोरा के चोरावे सिखा देनी। जान देखत रही का सीखे के बाटे ये घर में। हां ना तो कुछ सीखे के नहीं के दिमाग चलावा राज कर। हां नहीं तो ये कने बतन जो जल्दी जल्दी करवा दे ना दादा। हां का कनी है हम करा दी डर जाई करवा दी हम ना करवाई हमार मन नहीं के करत हमार उठे के हमरो मन नहीं करत है हमरा ने के निमन के देख अभी सुगंध से बुझाता नु कि मुर्गा भुन जाता अभी मसाला वसाला नहीं डालाइल सुगंध से बुझाता तो इससे अच्छा बा कि अभी तू अपना घर में जो हम अपना घर में आज जो सही मुर्गा उर्गा डाला एक बात सुन ले अकेले नहीं के खाए के अकेले रो खा लेम तो समझ आइनु कि हम ना रे हमर पेट खराब हो जियो अकेले खाम तो बिना तोरा के कुछ खानी। अरे तोरा के बहुत माने ना तुम्हार गोतिनी कम बहिन ढेर हडू जान लो औरो के हम बहिन मानिला। अरे हमनी के यारी रही के में हाथ मिलावा हम दोस्ती रहीबा के घर के सब दुश्मन हां भाड़ में जाए दुनियादारी अपन यारी जिंदाबाद कतना दुश्मन जान तो तू अने बाकी ना जाए के पड़ी को जा में के काटन मुंह खोल के निकाला चल गोली खूब जाता नहीं निकाल के खाए यही इंतजार में तो कभी से रोनी है कि कब ऐसे सजा के हम खाई जाए। ये दीदी आई नहीं अरे अरे भी घर में से तक नहीं आई बुढ़िया गुल इका जाना था ये चना के भाई सोन है माई बेटी कि निकालो तनी हिने तो खा दी मोए हो दादा ना बढ़िया बनौली बेजी बुढ़िया दादा हिने करे देखो देखो तो बहुत मुर्गा बा रसा तो खूब आदमी खा ली मुझे देखो तो मुंह में लार चुओ तो जी ये तो हल्का ना खिला ना हल्का हो कम एके में रहम खात पीत रहो हाथ ना ताम झम के करे बनावे खाती हाथ तो खाई मसाला पीसे में प्याज काटे में आंख रोइत आ सब दुख झेले के पड़ित हमरो के तो कम हमरो के तो हे में ती निकाले तंती तो निकाल के तो खाई बुझाइल अयो दादा आहा कितना अच्छा लागत है हो दादा
आइयो दादा मन करता नु कि मोय खा जाई जान जई हो तो और दो चार पांच ले चार पांच दो खाई एगो बात सुन ली कोई कने कुछ कह लेकिन बुढ़िया के मुर्गा बनावल लू एकदम नीक लागला ना। ये का होता नहीं यही से तो हम खाइला है। अच्छा ये मुर्गा मछली बनेला तो ये हमरा तनी तो ये काले मछड़िया बन रहा तो देखो तो आहा कितना अच्छा लगता हम खाली ना। सुनो ना दीदी एकदम इतना बेस्ट बनता टेनु लागत का हम बताई रो के एकदम आत्मा तीर्थ हो जाती खातो को बुता ना ये कने जाते नहीं हम वो भात जोरे खाए ठीक नु भात में हम वो खावे तो तू खा हम जाते नहीं खाए जाई हम इक्का जाना था इनको सोचा ना हम 20 हने जे खाइम जितना मन करू उतना ले ले खाइम। आहा अभी तो न करे जुड़ाइल दादा हम कितना टेंशन में रहने कबे से भूखे मार पिया से जान निकलत रहला। बनाओ बड़ी अवरी ना बनाओ रहत ना हम तो चाहत बानी नु आए कितना बार कहली बूढ़ी नु कि अलगा हो जो काहे का अलगा हो कि है हम अलगा हो खतनी एक में रही में खात रह हम बाप रे बाप गरम बाटे तब हम खात बानी वही देखत नहीं तू डर लागल बा तो अनके मेरी बुढ़िया हमरा के देख के डरे लागल लड़ फेरा में 24 घंटा पर रहे लेकिन ना जरत रहस आयु दादा आये कने खा लेनी रे कने वो और मन करता खाए के पता ना निमन लागल हनु मन करते नु करहिए मोय खा जाई सुन कने वो कटोरिया में चुरा के दे तोरा पलंग के नीचे रख दे तनी आ तू निकाल ले हमहू निकाल लेते ना बात नहीं अभी तो भर पेट खाई लेनी जा एगो बात कहत नहीं देखी अभी कोनो ताकत नहीं तो मुर्गा अपना बाटे वो तो पुगुल बिया वो नी कपड़ा बटोरे खातिर यो काम करी ना हल्ली आई मुर्गा पूरा चुरा के लेके चल जाई पूरा चुराई लेके तोरे घर में रख दे हमरे घर में रखी चुरा के टको तने हमरा घर में के ढोके है या खोजत हमरा घर में तो खोजी ले रख ले जाई हां ना तो तनी में के कब पेट भर दी दादा अब न बुझाई चल के हमरा के घर में खाए दा चल बाए दादा जतनी मुर्गावा रे मुर्गावा का बोल कुछ नहीं खेना भात बना मुर्गा बाटे माई अरे माई का चिचे तवे रे गा न मुंह धोके आवत सुने ना जल्दी मुंह धोत रे त मुंह हाथ धोइ तबे न खाइबे का हाला कइबे का रही तब नु खाइम कहां बाटे मुर्गा भात भूख लगल बा हमरा अरे कदा ये पछो के गो मुर्गा रे अब हम का करी रे दादा कबेले त मर तू खा गइलो कबे मारे बस ठीक है जेबो मुंह धोले भैया भी रे मुंह धोके आवत ही आय अब त बताओ ना मेरा में दोसा कोई बा उहे न बैसन दुनो के दुनो लंगा किनिया ले गोली सा घर में घुसावली सनु एगो रात के 2 पीस ले गो देती सा का के खती स त एगो बात रहित हो है करहिया उठा के ले गोली सन केने बाउस रे अरे मांगो निकला सा घर में से भूख लागल बारे माई रे दादा हम कबेले कोई नहीं के आवत है मुंह धोके त खाई अब हम का करिए तो ना भूख लागल बा कस के नो के ए जुकर रसो नहीं के संगीला ले का ना हम पड़े जाएगा बेटे कह के वो हम खाई वो खइबो ना करी ना लियाओ जो लियाओ एक नंबर के कौन का बाईसन घर में लंग के भरल बाईसन का जने कहां से आइली सन हमरा के एकदम परेशान क के धइले बाईसन ए भगवान जी कहां सुतल बाबा आई होइसे इनमें अत्याचार करेला हो करे के बेरिया कन के हाथ वर टूट जाता हुए का गाय रे माई तो लेके भाग जाता सन आई पेट में मुंह दौड़ता अब हम का करी रे दादा इतना कस के भूख लगल बुझाता हम परान सुखले निकल जाई एकरा दाग दे ओकनी के लोलावा दाग दे कहां बैसे रे माई के ओकनी के लोला दागी कोनो निकला त संघरा में रे आई जो देखता ओकनी के घर में बगे जोता रुक जो हम जाता नहीं ओकर लोला दाग दे बेटी भी आई हो ना एक पीस खाली है इतना किन के सावक ले के भूंज भात के गरम मसाला डाल के बनानी हो आई तनी होते चार के ले भाई का रे फराठी लोग रे दागी जा चल ये ठीक पहुंच गया तबे सोझी आई हस लगा के निकल है ने छोटकी आ निकल है ने आ निकल
आवे बे निकल धक्का के दागी तो रख रे हेने हेने निकल हेने बाहर निकल हेने मैं लोला दाग तोनी के चक्का हाथ के जीभ भइल बा हम मर बनावत रे तोनी के खा जीभ सन बोल ना मम्मी जी हम नहीं कहले के खइले बा सच बोल के खइले बा बोल त मुंह दाग दे मेले मुंह हवा हम बताओ तनी हां तो बताओ हमार मन भागे जा दीदी जल्दी बोल दीदी खबे ते ना ते निमन बनता वे दीदी एक मुंह सुंग त निकल ना हो कहां बिया उदे कहां बिया घर में बैठ कहले अरे केने बैसे निकल ले ता भाई मुर्गा लेके आइल बिया एक कढ़ाई आ कढ़ाई के मुर्गा कहां बा का भइल मुर्गा कुल का हो रे हेने निकल तोनी के दोनों के लोला दाग दी रे हमें के रोइन पड़न कोले बहुसन तोनी के रे हम सुबह से बनात मार गनी रे अभी खाइबो ना कनी हतनी रसो ना चिखनी आ कढ़ाई में पता चमको तरी निकले हम बताओ तनी के खइले बैठ के खइले बा दीदी खइले बैठ दीदी अरे हम खइ रही नहीं कि अभी एक कराही एकरा घर में बजाई घुसी दे जान गोली तो दे मला दाग हमें रखो दो जल्दी निकल देख ले मुर्गा निकल जल्दी घर में से मुर्गा लेखा जल्दी निकाल जान गोली तो ना तो दागिए दे मलोला तनी ओ घर में बैठ गए आई बच्चे तो तनी दागा मत मम्मी जी देख दाग ना दाग दे जल्दी लेके हाय देखा ए दादा एकनी के छही तो हाय दोनों मिल के मुर्गा खइले बैसन चोरा के घर में धइले बैसन एबे निकालिए के तो दम लेम हमहू वही में के एगो सास बानी के तोनी के लोला दाग देम समझ जसन हटा हो जाई।